साले हा, ब्रेक हो गे साले का, अचानक रुक गे गाड़ी। अब काला बताओं, काला सुनाओं, मोर दिमाग खराब हो गे साले हा। हमर घर ददा काकर घर लड़की देख के गे हे, नाम ला बताइस, उहू ल भुला गे, मोबाइल नंबर दिस, कागज गंवा गे साले हा। अब परान छोड़ जही, नी बाँचे। कोन ला पूछों? हाँ, ये सियान देख। ए सियान गो, आ त, आ त, आ त, आ त। आ त। का होगे जी? इही गाँव में रहिथव का गा? हाँ, इही गाँव में रहिथों। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। अरे, मैं का हे, नात गाँव ले आत हँव। हाँ। हव, वो का हे, हमर घर सियान मन लड़की देख के गे रिहिस हे। अच्छा। ये दे हफ्ता भर पहिली आसपास आय रिहिस। हाँ, हाँ। अब वो ह बताही, स्कूल आसपास में कर बता रिहिस कते करा। अपन घर ला? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। देखे तिकर घर ला का? हाँ, हाँ। लड़की घर ला? हाँ, हाँ। साले नाव ल घला भुला गेंव का, का सब साले समझ नहीं आत, काकर घर ए, का ए ते। हफ्ता दिन पहिली आय रिहिस। हाँ, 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 हाँ। दू झन आय रिहिस का? दू झन, दू झन, दू झन, पक्का बताय। एक झन लंबा रिहिस, एक झन बठवा रिहिस हे। हाँ। अब एक झन चंदवा तक रिहिस, एक झन बठवा। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। ओकर चुंदी एकदम कम रिहिस हे। कइसे? 10-12 चुंदी रिहिस हे, वो बने चंदवा हे गा। अब मैं चुंदी ल नी गिने हँव। अब वो भैया। ह ना हमर बड़े पापा हे। अच्छा, वो बठवा? हाँ, हाँ, हाँ। अउ लंबू तोर? मोर दादा हे वो ह। अच्छा। हाँ, त हाँ। काकर घर हे ते थोड़ा बता, आरो मिलथे नहीं का, आजकल गाँव में आत रहिथे, पता चल जाथे, तिकर घर आय रिहिस कहिके। हाँ, हाँ। हाँ। वो तो हमरे घर आय रिहिस गा। हैं? हमरे घर आय रिहिस हे। या, या। ले, खुशी रह। ते कइसे पाँव पर देस? त मिही हथारो लड़का गा, मोरे ददा हथारिस हे। अरे वाह, वो आय रिहिस तेकर तिही लड़का अस गा? हव, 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 हव। ओहो। वो कथे, जा आज मड़ई हे। हाँ। गाँव में। हाँ। तोर संगवारी धर लेबे, 8-10 झन चल देबे किहिस। हाँ, हाँ। एको झन मिलबे नहीं करिस साले मन। अरे। वो कथे, मोर तो पहचान बे, जा ना। आ गा। अब मैं लड़का हरों कहिथे, कइसे पतियाओं मैं? हाँ, हाँ, एकर दाई ददा के नाम ल जानत हँव मैं, पूछन दे। हाँ, त तोर का नाम हे? गणेश। गणेश। बढ़िया नाम हे। अउ तोर दाई के? पार्वती। पार्वती। अउ तोर ददा के? शंकर। या, पूरा महादेव परिवार हे। जय भगवान। हाँ, हाँ, शंकरे नाम हे ओकर। हाँ, हाँ, हाँ। हमरे घर हे, हमरे घर। ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चल, चल, घर तीन चल। चल, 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 चल। ये दे गणेश। हाँ, हाँ। अलवा जलवा हे हमर घर ह, इही हरे। इही हरे? हाँ, हाँ। ओहो, भारी बड़े गा। कहाँ भारी बड़े गा? हाँ, हाँ। नानचुक हावे। ये दे दे तीन ला, अउ ढलई करवाहूँ कि देखत हों। हाँ, हाँ। हाँ, हाँ, त हाँ। मोला वहाँ आवत कि कितना सजा हस वहाँ भारी। त अब लड़का देख के लड़की देखे बर आत हे कहिके। हाँ, हाँ। अब मैं समझे रहूँ, 8-10 झन आही तुमला। हाँ। आजकल कहाँ के लड़का मन एके झन आथे जी, दू चार झन आथे। संगवारी आथे। हाँ, हाँ, हाँ। अब वो का हे, तुमन संगवारी हो, मोर ददा सन। हाँ। तो ज्यादा नहीं लगिस, एके झन आ गे। ले चल, कोई बात नहीं। हाँ, हाँ। तब नांदगांव ले आहूँ कहिथा। हाँ। कामे आत हे जी? फ्लाइट में। फ्लाइट में? ये का हरे? हेलीकॉप्टर। वाह, हेलीकॉप्टर में? हाँ। तोला कहाँ रख दे हे? वह नाली पार में, ओ पार खड़े हे। ओहो, कहाँ नाली पार? घर तीन नी लाते धर के गा? वाह, का वो साइकिल हे तोल घर भीतरी में निंगहूँ तो? कइसे सगत तहूँ ह, देखेच नहीं हस एको घांव। नहीं बने का? हाँ, नहीं बने, नहीं बने, भीड़ भड़ाका हे। ले, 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 कहीं बात नहीं, नाली पार में हे। हमर गांव बढ़िया गांव हरे, कोई उदबिरिस नहीं करे तोर गाड़ी में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। त गणेश, हाँ। ते का पढ़े जी? मैं फाइनल कर देंव साले झंझट ले दूर। खतम कर देंव ओ झंझट साले गा, ओ काम धाम वाला आदमी। हमर घर का हे, मोर ददा नहीं हे, ये ददा भर हावे, हाँ। दाई नहीं हे, बाप बेटा हावन। अउ घर में बड़े बड़े काम हे हमरो घर, तन मैं फाइनल कर देंव। कामे फाइनल करे त बताबे गा? पांचवी में फाइनल कर देंव, हटा साले ल कहिके। पांचवी में फाइनल हे, कइसन फाइनल हे? मैं खुद नहीं गेंव पढ़े बर आगू डहा। हाँ। बंद हो गे, फाइनल कर देंव साले। अच्छा, मतलब छोड़ दे पांचवी पढ़ के का? छोड़ देंव। त काम धंधा काय तोर? घर में कुकरी फार्म हे। वाह। बहुत बढ़िया धंधा रे तो। कुकरी फार्म। त का साग नहीं मिलत, एक ठन ला मुरकेट तुरंत। का हे साले? हाँ, हाँ, हाँ। हे नहीं भाई। त के ठो खावे? हमन ह नवरात्रि के पहिली लाए रहेंव छोटे छोटे पीला। हाँ, हाँ। पूरा फार्म भर डाले हंव। अरे। दाना खाना म साले आधा एकड़ जमीन बेचा गे मोर। या। इतना खा हे। हाँ। यहाँ बड़ बड़ बाढ़ गे, गोदेला गोदेला। कुकरी मन? हो, एको ठन अंडा नहीं दे साले। अरे। दिमाग खराब, एकदम चिड़िया गे में गा। हाँ। ठेंगा ल धर के गेंव फारम में। हाँ, हाँ। काली कोई मंझन ले कोई दो दो अंडा नहीं पारेव, मुरकेट के तुमन ला गांव भर बांटहूं कहिके। हाँ, हाँ। जाके देखेंव, हाँ। सब दो दो अंडा पारे रहय। अरे वाह। एक ठन ह साले, एके ठन पारे रहय। मारेंव तान के। ओहो। भड़क गेंव मैं। हाँ, हाँ। मैं कथों सब कुकरी दो दो अंडा पारे हे, ते कइसे एके ठन पारे? हाँ। तब कथे रोवत रोवत, हाँ, हाँ। का करबे मालिक, तोर डर में एके ठन पारे हों, काबर कि मैं कुकरी नोहों, कुकरा हों कथे। हाँ। तेरा साले दिमाग खराब का, एक तो मोर इसने टेंशन चला। अतक डर्रा गे कुकरा अंडा दे दिस का। ओहो। सब समय ताय साले। हाँ, हाँ, हाँ। अउ खेत खार? 3 एकड़ हे। 3 एकड़? हाँ, हाँ, हाँ। बहुत बढ़िया। हमन आधा एकड़ वाले हरन। हाँ, हाँ। 3-3 एकड़ किसानी घर मोर बेटी जाही, राज करही, वाह। अब जमीन में का रखे रे भाई? हाँ। कमाबे त जमीन हे। हाँ, हाँ। अउ नहीं कमाबे त कहाँ ल होही, है नहीं भाई? 3-3 एकड़ जमीन हे भैया, मोर बेटी राज करही तोर घर में। कहाँ ल अभी तोर बेटी राज करही? 2.5 एकड़ तो पूरा भर्री हे। वाह। पूरा पाथरा साले हे। सुधारा 3 साल लग जाही। आधा एकड़ हावे तेला बोंवत खाथन बाप बेटा। अच्छा, आधा एकड़ में डबल फसल होही, बढ़िया बोर ओर होही। हाँ, हाँ। है ना? दो ठन बोर। दू दू ठो? ओ, गल्ला पानी का। कहाँ पानी? दूनों में धुर्रा उड़ात, भांय भांय। भांय भांय धुर्रा साले। एक ठन में चिकना, त एक ठन में दर्रा निकलत। ओहो। सब कोन जनी कहाँ ल कइसे, वो करा पिटिस नहीं ओदे टाइम, हाँ। ते बेखर ले बिगड़ गे साले कारोबार। ओ। त पड़ोसी घर ले अभी पलोवत हन, जियत खात हन, धीरे बांधे, ओला सुधारबो साले ला। कमइया नहीं हे ना, कमइया। अच्छा, कमइया बिना अधूरा हे घर के अधूरा हे, गरू गाय सब देखे ल पड़थे। अच्छा, गरू गाय भी हवे? के ठो हावे जी? 11 भैंसी। ओह, दूध डेयरी खोले हो? नहीं, घरे में सब, कहाँ डेयरी वेरी। त 11 भैंसी के दूध ला तो मोर बेटी तो पी पी के नहा डालही ओमे गा। कहाँ ल पी डारही, 10 ठन तो मरे के लइक हो गे। एक ठन दुहात साले, वो आधा किलो आवत त रउत आधा लेग जाथे, एक आध कप बांचथे, तेला बाप बेटा पीथन। उहाँ दानाच खाना देवइया नहीं हे, कांदी लुवइया नहीं, एला पीही, ओला खाही। अउ तोर बेटी का हाल हे, तेला बताबे नहीं। मतलब मोरे बेटी जाही त संवारही। सब सुधर, अब मोला देख, मोर घर के सुधरइया चाहिए भाई। अच्छा। है नहीं भाई? अब मोर बेटी के बारे में ते गांव भर घूम के पूछ ले। हाँ, हाँ। अतना कमइया, अतना सुशील लइका हरे वो हा। अच्छा। हमर गांव में अभी नवरात्रि में पांच जगह ले दुर्गा माड़िस। अउ पांच जगह ले 9-9 दिन ले पूरा भंडारा होइस। हाँ, हाँ। पूरा भंडारा खाना बनइया मोर बेटी हरे। अच्छा। अतेक खाना बनाथे का? हाँ जी। ओला दाल ला रांध कहिबे तो भात ला रांध दिही, साग ला रांध दिही, आगू आगू सब काम। अब मैं हा जादा काबर नहीं पूछेंव, हाँ। कि मोर ददा खुद देख के गे हे। वो गे हे भैया। है नहीं भाई? 200 रुपया धरा गे हे मोर लइका। मोर हाल ल ते देखत हस। हाँ, हाँ, हाँ। है नहीं भाई? हाँ, हाँ। तब मोला अच्छा कमइया चाहिए। भारी कमइया लइका हे मोर यहाँ गुड़िया। ऐसे का? एकदम। हाँ, हाँ, हाँ। ओ, पूछ मत। खेत खार जात होही। फुल, हमर घर आधा एकड़ खेत हे ना। हाँ, हाँ। हमन आज तक मतई करे बर ट्रैक्टर नहीं लगा हन। कइसे करथो? बाप बेटी घोलनथो? अरे मोला जाए के जरूरत नहीं पड़े, मोर बेटी ह मता देथे पूरा। अरे बाप रे। अतेक कमइया। अतेक कमइया का? हाँ, हाँ, भारी कमइया। ओहो, का नाम हे? मोर बेटी के? हाँ, हाँ। बिजली। वाह। या। ले, खुशी रह, खुशी रह। मोला अइसने चाहिए, मोर घर सुधरना चाहिए। मशीन, वो स्कूल मन में स्कूल ड्रेस सिले बर, हाँ, हाँ, हाँ। ओकर टेंडर भरे हे। अरे। टेंडर पास भी हो गे। ओहो। वो आधा घंटा में कम से कम वो 50 जोड़ी सिल के फेंक देथे जी। अतना मशीन हरे मोर बेटी हा। ओहो। भारी कमइया, भारी। ओहो। भारी सगाइस गा देखे बर, ओला देखे आए बर। अरे। वो दाऊ मंडल मन आए। हाँ, हाँ। तो मैं गरीब आदमी कैसे करूँगा? हाँ, सब अपन अपन हिसाब से दे ले हाँ, अब भैया, अब कहाँ मैं गरीबहा आदमी, दाऊ मंडल देख का करूँ? हाँ, हाँ। एक बार तो लोहारा दिन के सगाए रहा है। कते लोहारा के? यूनिवर्सिटी में पढ़े हों गा, हाँ, हाँ। आर्गन बजात हों गा। अच्छा। तो मैं कहूँ का मोर बेटी लेके नचवाबे का ते हा? हाँ, नहीं देंव साले ला। किसान घर जाही त कमाही खाही। किसान घर जाही त कमाही खाही अपन। अबे हमर घर का हे, घर में फारम हे। हाँ, हाँ। है नहीं भाई? हाँ। साग नहीं ते एक ठन ला तुरंत रांध दे। हाँ, वाह, बहुत बढ़िया। कभू के ले तोर बेटी कोई एके झन होगे। हाँ। वो नान चिन चिंया च ला खा डारही। वाह। हो गे साले हटा। है नहीं भाई? चिंया ल कोन रांध के खाही रे भैया? धंधा पानी अब काय चटनी पीसबे ते कर ले, वही भून डार। हाँ, हाँ, हाँ। अब कैसे करबे, घर के व्यवस्था ल बनाए लगथे। त का नाम हे? बिजली त नाम हे, के हों गा? बिजली? बिजली, बिजली। बिजली? हाँ। मोर घर बिजली जात, लाइन के का जरूरत, साले होल्डर पूरा रहे दू तुरंत। अरे जैसने नाम उसने काम ओकर। है नहीं? बिजली ना, ओला देखबे तोर करंट लग जाही। त आज बिजली घर में कि मड़ई वड़ई गे घूमे ला? जावत रहिसे। हाँ, हाँ। तुँहर सरपंचिन घर मोबाइल हवे। हाँ, हाँ। अउ ओकर पड़ोसी में रहिथों। हाँ, हाँ। मोर घर तो मोबाइल होबे न कहीं नहीं रे भैया। हाँ। त तोर बाबू फोन करिस होही। हाँ, हाँ। मोर बेटा ला देखे बर भेजत हों आज कहिके। हाँ। त ओकर घर नाती टूरा बुला लिस मोला। अच्छा। तुँहर घर सगा आथे गा कि? हाँ, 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 हाँ। त मैं वो बिजली ला घरे में रखे हों। सगा आथे, चाय वाय बनात रहे रहा। हाँ। अइसे कि घरे में हवे हो। बलान बिजली देखे देखे ल भात गौ कहा तो। अब आ गया, देख के चल नहीं दूंगा। हाँ, हाँ। है नहीं भाई? ले चल ठीक। हाँ। ए नोनी बिजली। हाँ बाबू। सगा हे बेटी, लोटा में पानी धर के आबे। हाँ। हाँ, जल्दी आना। आ गेंव बाबू। पानी लास बेटी? हाँ बाबू। सगा हे तेला पानी दे दे, पाँव पर लेना। हाँ। हाँ, हाँ, जा बेटी। हाँ। पाँव पर ले नोनी। ये काय गा? वाह। अरे ये काय हे? ओहो। पढ़ डाले, पढ़ डाले। ये काय हे? के दे हा? ये हे। अरे, ये ताय बिजली गा। ये खुद बगर लाइन के हालत बिजली। ए, कोन ए बाबू? लपर लपर मारथे गा। ए हा ना, वो दिन आय रिहिस ना सगा दू झन सियान। हाँ। तो 200 रुपया धरा गे हे। हाँ, हाँ। ओकरे लइका हरे, बिहाव करही तोर संग। एकरे संग बिहाव कराबे बाबू? अब कइसे करबे बेटी? हम लंगड़ा खोरवा संग बिहाव नहीं करन बाबू। ले देख, मोर खोड़वा लंगड़ा कहिके मोर बेइज्जती करत। ओ। अरे मैं विकलांग हवं, ते कन तो बनेच खड़े हों, ले बता, चुपचाप। ये तो रुकबे नहीं करे रे दादा, एक बूंद नहीं रुकत। अब कइसे करबे, ओकर आदत हे, ओसने बन गे हे त गा। ले ना, मैं हे अइसे पीछू पीछू में काकर बसरू साले कहा। बछरू असन दिखत तोला। अब मुड़ी कान तो पाए मैं काला जानहूँ। ओहो, त इही ल देख के गे हे मोर दादा ह गा? हाँ, हाँ, इही ल देख के गे हे। के रुपया धरा रिहिसे? 200 रुपया धरा रिहिसे। ओहो, एकर स्पीड ल देखथों त हिसाब से 10-12 हजार धरा देना रिहिस। अब नहीं रिहिस होही ओकर। परान छूट जही साले, यहाँ बिजली। मैं आज ले अइसन नहीं देखेंव दादा, बड़े बड़े बीमारी होथे तब वो शांत रथे। ते एकात कन सुतथे बइठथे कि इही हाल रथे। अब आदमी धरम धरे हे तो सुतही बइठही नहीं गा। अब 12 महीना हालथे। अभी ना, अभी गर्मी ना थोड़ा सा हल्का। हाँ। अभी अतनापन हे। हाँ। थोड़ा सा ठंडा लगथे ना, अउ स्पीड बाढ़ जाथे। ये दादा। हाँ, थोड़ा सा अउ बाढ़ जाथे। ये तो अच्छा नहीं कूद दे, जइसे लागत। जाड़ में का, जाड़ में अउ थोड़ा सा स्पीड बाढ़थे। दादा, एला देखे हे गा। भारी कमाथे कथस, बड़े बड़े भंडारा म रांधथे कथस। वाह। भंडारा के बड़े बड़े वो कढ़ाई रथे। हाँ। एक खोवत रही, एकर स्पीड कोई बाढ़ही त अपने कूद दिही कढ़ाई में। उसना जही आलू बरोबर। गांव वाले ल पूछ ले रे भैया, पूरा भंडारा के साग भात ल रांधथे। अब ओला मत पूछ, टूरी च ला पूछ ले ले। स्कूल के ऑर्डर लेथे कथे कपड़ा सिले के। हाँ। त ये मशीन ऊपर चढ़ के सिलथे। ये खुद इतना स्पीड चलत हे, 5 करेट टमाटर ल 3 मिनट में पीस दिही। अइसन मशीन ते दिखत। ओहो, ए दादा, मैं कइसे करों दादा? ए नोनी, हाँ बाबू। ते बता, पूछ तो सही, का का कमाथस, का नहीं तेला। का नाम हे वो तोर? मोर? हाँ? बिजली। बिजली? हाँ। अउ खेत खार जाथस बिजली? हाँ, हम तो हमर घर के ना, हाँ। जम्मो खेत ला एके झन कमा डारथन ना बाबू। हाँ बेटी। हाँ, नहीं तोर स्पिरिट के हिसाब से कमाते होबे वो। आधा गांव संभालत होबे लगथे मोला तो। हाँ, हाँ। हाँ, ये तो नानचिन रिहिस नहीं गा सगा। हाँ, हाँ। छोटे असन। हाँ, हाँ। तेला तो पथरा म चपके रहिते गा, मार दे रहितिस। हालत ते हे। अरे, एला बने करे बर मैं का का उदिम नी करे हों गा। हाँ, हाँ। बड़े बड़े डॉक्टर मन कर ले गेंव। हाँ, हाँ। जब नाने चुक रिहिस ना, हाँ, हाँ। तो पलंग ले कूदे एकदम। ओहो। अतेक बड़ पथरा लाके लद गेन। पानी गिर गे घर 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 घर, वो सबो पथरा घूर गे उही में। का शिकायत होइस साले, समझ नहीं आत हे। कोन जन, भगवाने जाने भैया का हे तेला। येला कच्चा जिमी कंदा ल खवा। काबर? त बिजली? हाँ। मोर सन बिहाव करबे नहीं वो बिजली? नहीं करे लंगड़ा कोहड़ा सन बिहाव। त रहे रे तोर दादा सन हालत रह 12 महीना। मोला का करना, मैं दुनिया में खोट डारहूँ दादा। ओसन नहीं कहे बेटी। त का दाई ददा बर बेटी मन ह बोझ होथे का? नहीं होय ना बाबू? नहीं होय बेटी, नहीं होय, नहीं होय, नहीं होय। नहीं होय, नहीं होय। अपन बेटा ला कोन ह ये करही गा? हाँ, हाँ। हमू हमर ददा के बेटा हरन। हाँ, हाँ। मगर हम चुपचाप हन, अरे ददा, अइसा नहीं हलन डोलन हम। हमला त गाँव निकाल देतिस आज ले, साले बीमारी फैला दिही कहिके। अरे गणेश, दुनिया भर के गोठियाथस। एकर बांगा बांगा कमई, बांगा बांगा डोहरई कथस। ले तो घर में लेग जाहूं, ये तो भात ला रांधत रही, पसिया ला अपने ऊपर उलट डारही गरम ला। नहीं उलदन ना, हम ना गांव के पूरा भंडारा में एक के झन रांधथन ना बाबू। हाँ बेटी। वाह, ओ बाप बेटी। अउ ना, गांव भर के जम्मो माई लोगन मन के पोलखा ला ना, हाँ। हम एक के झन सिलथन, मशीन असन, ना बाबू? हाँ बेटी। हाँ, सिलतेच होबे बिजली, बगर धागा के सिल देत होबे ते तो। ओला धागाच नहीं लगत होही ना वो। ओहो, नहीं ला बस में नहीं बइठारे रे भैया, ले बता। काबर बस में नहीं बइठारे? वो तो कंडक्टर बोले, "अरे यार, बहुत हिला रहा है यार, इसको उतारो, डिग्गी में डालो इसको," कही, ले बता। नहीं कहे ना, हम अपन बाबू संग गाँव जाथन नी, त हमला बस में बैठा के लेगथे ना बाबू, ना बाबू? हाँ बेटी। ना ये फटफटी में नहीं बैठ सके, अति खालत किक मारहूं त पूरा उड़ जही साले। गिंगिया के मर जाबो, घुरवा उरवा में नहीं जाबो ले। हम खुद दू चक्की में नहीं जान, हम तो चार चक्की में जाथन, बैला गाड़ी में, ना बाबू? हाँ बेटी। जाथे, जाथे मोर सन बैठ के ले तब दीदी बहिनी का कोई चल देन, कभू के ले बिहाव करे हे त कहीं होई के बात हा। हाँ, हाँ। कहाँ हे गा बहू हा? हाँ। ये तो मुहाटी में। अउ ओकर मुहाटी कोई नान चिन्ह होगे साले तुरंत कोड़वाए लागे भीतरी डहर लेगे बा। ओहो, मैं तो अइसन बिजली आज ले नहीं देखेंव दादा। भले बगर लाइन के रह जाओ, फेर अइसन बिजली के जरूरत नहीं। अरे भैया, तो तोर दादा पसंद करके गे हे लगा। अरे मोर दादा रहतिस ते मैं काला बताऊं अभी। वाह। शेर सवार हो जातेंव मैं अभी। कैसे करते ते में? यहाँ एला देख के गे, एके जने क्यों हे? एके जने हे भाई, भारी पढ़े लिखे हे यार। का पढ़े सो बिजली? मैं हाँ? हाँ? पादो। हैं? पादो। पादो का कथे समझ नहीं आय मोला। एकर भाषा ल समझबे काबर तोर बेटी हे। पाठ 2 पढ़े हंव कहत गा, पाठ 2 पढ़े हे। हाँ। पाठ 2? हाँ। ओहो, त जाने गा, मैं हा बिहाव कर भी लूँ ना एकर सन कोई, ते मैं मड़वा नहीं गड़ियाऊँ दादा, काबर घटना हो जाही। काबर? मड़वा अड़वा गड़ियाहूँ, डारा पाना डलही, समियाना डलही, एकर अचानक कोई स्पिरिट बढ़ गे, सब ल छीही भी कर दिही, कते लदगा गरम मर जाही। अरे नहीं लगे, ए बेटी थी ना। हाँ, बाबू। पूछही ना। हाँ। शादी हाव की ना? हाँ। अरे अइसन नहीं होय गा, काबर होही ते में? काला नहीं होही? नहीं, सब चीज सात भांवर में आजकल परंपरा बिहाव चलत। हाँ। हो सकथे साले हाथ ला धर के ये 52 भांवर घुमा दिही मोला। फेंक दिही तरिया डा घुमा के मुही ला। उही डा परे रहूं फेर। अरे, ते पूछ तो पहिली यार ओकर सन। त कैसे वा बिजली? हाँ? बिहाव करबे नहीं मोर साथ? हाँ? हैं? जाबे नहीं हमार गाँव? फेर ते तो लंगड़ा खोड़वा हस ना। जाही, जाही, जाही। कैसे करही जाही त नहीं जाही? जाही, जाही बेटी, बोल। जाहूँ, जाहूँ। ओ, जाही, जाही। हाँ, हाँ। बाबू किहिस ना, करही कहिके, त करहूँ ना बाबू। हाँ बेटी। हाँ, हाँ, हाँ। त का सब खाथस, पीथस, रांधथस, गढ़थस नहीं हो? हाँ, मोर जम्मो जिनिस आथे बनाए बर, ना बाबू? हाँ बेटी। अउ ना, मैं ना आलू साग ला नहीं खाँव, ना बाबू? हाँ, नहीं खाए बेटी, नहीं खाए, हाँ। काला नहीं खाए? आलू साग नहीं खाए। आलू साग ला नहीं खाए? हाँ, हाँ। त मैं पाँच बोरा आलू लाहूँ बिजली, ते तोर दादा खाही? वाह। हमर दादा काबर खाही? ते नहीं खाबे तोर दादा से, ना बाबू? का का गोठियाथव तुमन ह? ना, मोर दिमाग। बाबू, तोला आथे गा। त कैसे करबो त? कमाही गा, सब काम ल करही वो ह। हाँ, ले फाइनल हे नहीं वो, जाबे नहीं त। त सुन न गा। हाँ, हाँ। अब का हे, एकर शरीर ल देख डरे हूँ। हाँ। गोठ बात ह थोड़ा थोड़ा समझ भी आ आ जही, आ जही, हाँ। अब आ गे हँव त मुँह कान ल घला देख लेथँव साले, हाँ। बने होही ते देख। सेवा जतन करे बर माहिर हे गा, मोर अच्छा सेवा जतन करथे बेटी ह। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले त तिही कर ना, त मोर शरम लागथे मुँह कान ल देखई ह। मुँह ल, नोनी, अब सही में वो ना, कइसे कहाथे, त देख मुँह कान ला देखा देतेस ओला। हाँ? मुँह कान ला, एक कन पल्लू ल उठा के देखा दे। हाँ। भारी बम हे गऊ। ओहो, फटाका दुकान हे साले का। ले भगवान अतिक सुंदर बना हे गऊ कि एकर हलई भर माड़ जातिस ते। ओहो, त एला मोरे बर राखे हो आज ले का? त कइसे करबो त? अब हमर घर ददा कहाथे, बड़ सगात में जल्दी जा, बड़ सगात। ओमा सुत के नहीं उठे रहा, सगा पहुंच जाथे मांगे, अब कथे। नहीं, भारी सगाइस गा, लेकिन कइसे करबो? त मैं ह त बतात हँव भाई, मैं जयमाला शादी कर सकथों, हाँ। मैं मड़वा अड़वा नहीं कर। अब मैं फिलहाल देखे बर आ गे रहेंव। अब आज नहीं त काली मोर बिहाव होना छे। हाँ, हाँ। अउ तहूँ मन बिहाव करे तैयार हो त हाँ, नहीं? तैयार हन भाई हम। हाँ वो? हाँ, हाँ। त कइसे? त जाबे नहीं वो बिजली? जाबे? हाँ। त हार ला। आय? मैं हा दूसरा बूता बर हार धरे रहेंव। हाँ, हाँ। इम निपटा देंव का साले ला? अब ले तोर जइसे मन बनथे भाई। वो साले खर्चा ज्यादा नहीं करो, नहीं पोसात हे मोला। ले चल ले, ठीक हे, जइसे बने तोर। बाबू! आय? मोर तो ना सुसु मुसु कार्ड नहीं बने बाबू। सुसु मुसु कार्ड वो बाद में बनथे, लोग ले। सुसु मुसु कार्ड? हाँ। वो लोग लइका आथे त बनाथे नहीं। वो तो आधार कार्ड हे काका। नहीं, शिशु वाले कार्ड, शिशु वाले। शिशु वाला? बाद में बनथे बेटी वो हा। अउ बेशरम कार्ड भी नहीं बने बाबू। बेशरम कार्ड नो हे, वो शरम कार्ड होही। हाँ, हाँ। ए, बने पढ़े वढ़े घलो नहीं तइसे लागथे मोला, ते बोर दी घर में जाके। हाँ। पढ़े, पढ़े हे। चल धर गा देवा बिजली ला। चल बिजली बिहाव करबो बिजली। आज साले मोर बिहाव होही। ए नोनी, मैं ना, मैं गाँव के मन बइठे हे ना, हाँ। बिहाव इतना ताली बजाही, हाँ। अउ मैं वो मांदी वांदी के तैयारी करत हों ना। हाँ। हाँ, ले। बाबू, मोर बिहाव हो जाही त मैं कुरवा चौथ उपास रहूं नहीं बाबू। कुरवा चौथ? हाँ। हाँ। कुरवा चौथ नहीं वो, ओला वहे कथे मुरकू। वाह। मुरकू चौथ। ओसने वाला? कुछ पता नहीं है। जाने बिजली, हाँ। हमर घर ना अइसने हा, हमर घर भौजी हा, हाँ। हर साल उपास रहय, करवा चौथ के भैया बर वो, हाँ। हर साल रहय। हाँ। बड़ नियम धियम ते नहीं रह सकबे। हाँ। बगैर चंदा देखे पानी नहीं पी सके। हाँ, हाँ, करवा, हाँ, भारी। त हर साल ओमन चन्नी में देखे गा। हाँ। त ए साल बड़ बादर करी तन झेंझरी में देखे न कर। चल, ला। ले चल, बिहाव करो भाई। चलो। कइसे करथे बाबू? ए, काबर ढकेल देवे ओला? अरे, कुछु नहीं करो बाबू। ढकेल देस का? कइसे गिर गे था वो? ए, साले कुकुर कस के हो गया मैं तो। एकर तो मुड़ी च नहीं माड़े एक जगह। अब मोरो गोड़ नहीं अमरे, मोला दू तीन ठन ईंटा लागी साले गोड़ ह। अब तुमला बिहाव करना हे, तुमन व्यवस्था बनाओ भाई। त ये हालाई डोलाई बंद होही चाचा। त बैलेंस बनाना गा, अइसे अइसे करके देख एला ले। कहूँ का चमचम ले बांध पहिली। दिमाग खराब साले को। ले ना बिजली, ले ना ता। अरे साले मोर बिहाव नहीं करूँगा, मैं घर जात हूँ। बाबू! मैं वो हार के डालत ले साले असाढ़ लग जाही। दिमाग खराब हो गया साले। अभी तक हार नहीं डला है जी। कहाँ हार डला? नहीं खड़े रहा बाबू। सीधा बात ये तो पूरा रिलोड आओ साले काम नहीं करत है। अब हार तुमला पहिराना है जी, मैं व्यवस्था में लगे हूँ घर तीन अब मैं हिम्मत करत हूँ। हाँ, हाँ, ले, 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 ले। ले, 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 ले वो। ले, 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 ले। ले, ले, कुकुर गत के करा से हड़ा हार ले डाल दी से तो। बाबू! जा, ये ले जा धर की। बाबू, बा! ओहो, साले मरे भी, मैं घर जाऊँ, साले। कइसे तुमन अभी तक हार नहीं पहिरा सको जी? मैं सोच पाए खड़े नहीं रहे बाबू। हाँ, सीधा खड़े रहे। बोला ना, अब चेक करन दे, मोर दिमाग खराब हो गे साले ला। एला ना मैं एनी टाइम धर रथों, रा, रा, साले ला। वाह, तोर का हे? एकर पूरा साका पाका सब ढिल्ला परे। ए नी सुधरे जीवन में। गाँव की कहा था। ए अइसने छाल ही बस। हम मशीन हे ना, मशीन। एला काबर धरत हों जानथस? मोर गोड़ ह पिरात रथे, चेक करथों मिही हा। ले भाई, पहले बिहाव करो। चलो, आ बिजली, हाला डार। ले, हाला डार बेटी, ले, ले। ले, ले, ले। बाबू। ले, ताली बजाही तन ना। हाँ, हाँ, ताली बजाओ से हाँ, बाबू। ओ तोर बहिनी मन आवे त मन ताली बजाही। ले, ले, ले डाल। मोला जाना मानो जूठा ल खवाब देते ते मुड़ी ल गड़ियात ले हो गे साले। तिहा नहीं डाले। हाँ, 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 हो गे, हो गे, हो गे। हो गे। ओहो, हो गे, बिहाव हो गे गा? लटपट होए बिहाव साले गा। हाँ, हाँ। त बिजली? हाँ? तोर पापा के पाँव पर अब निकलहूँ मैं, दंदर के नहीं रह सकों मैं। हाँ। ले, ले बेटी, खुशी रहा। हाँ, हाँ। ए, का हे? बिदाई के जान ना गुड़ पानी पियाए लागथे। हाँ। त दुकान भेजे रहूं गुड़ बा, तो साले वो दुकान बंद हे कथे। ते नींबू शरबत बना दे, पिया दे। नोर से हाथ में कैसे बनही? एला ओकर भाई मन पियाथे। अरे, त बिदाई जान बहुत जरूरी पियाना गा। त मैं नहीं पिया सकों ना जी। अब मोरो नहीं बने। तोरो नहीं बने। त कैसे करो? छोड़ साले, मैं पी देथों। ले अब। अबे पियत में पियत के जात पर ही का। ले हाँ, रख दे लोटा, रख दे। ले जाओ अब। पाँव परे वो बिजली। हाँ, पड़, पड़। हाथ ला धर के ले। हाथ ले, ले, हाथ ला धर के ले बे। जाबे बेटी, कैसे? ए दादा, ए ससुर, ए ससुर गा। अरे, एला चुप कराओ, एला चुप कराओ। ए ससुर। का हो गे? महूँ नहीं जाओं, ओकरे सर रवि डा चले। वाह। चुप। नहीं बेटी, अब देख, बर बियाह हो गे ना। चल, चल, बिजली, चल। तोर ससुराल, चल, तोर घर दुआर हरे वो। चल, चल, चल। हमन तो सगा जइसे रहिबो बेटी। चल, चल, वहाँ का तो पार्ले बिस्कुट लूँ, चल, ले, चल। ले, ले जा, ले जा, ले जा, जा। ओ। मोर दिमाग खराब हो गे साले। ले चुप, चुप। वो नहीं जा रहा, साले ले। मैं रांध के खा लूं नोनी। ले न भात ला धरा जब हफ्ता हफ्ता में चा। तोर सन खेत कोन कमाए? अरे बनिहार लगा लूं, ओ बनिहार लगा लूं। ले जा, ले जा ना। चल। अब नहीं जा त कैसे करबे? जाथे बेटी, जाथे। चल बिजली, चा, चा। चल तोर बउआ का नड्डा लूं, चा। बर बियाह हो गे ना, तू ही तोर घर दुआरे नोनी, ले जा, ले जा, ले धर के ले गे। चुप रहा ना वो। मैं कहाँ जाहूँ ते मैं तोर साथ? वाह। अब ते ह गाँव भले लगते हैं। ओला चल, ओला चल, खुद के जांगर ह, चलत नहीं जाए बा। तो चुप रहा जी मना। चल ना गा। ले बेटी। ऐसे कर गा। ओ सियार तक ते चल ना का। हाँ, हाँ। एक काम कर, मैं तोल छोड़े ल जात हूँ, है ना? वहाँ तक जाहूँ, चल। चल। तुम्हार गाड़ी तक जात हूँ। चल बिजली, चल। कइसनो करके मोर बेटी के बिहाव हो गे, अपन घर में जाके मस्त अब खाही कमाही। कइसे करबे, काकरो घर भी अइसन लोग लइका होथे ना, तो ओकर दाई ददा मन ला भारी चिंता रहिथे, का होही मोर बेटी के, का होही मोर बेटा के, कहिके। लेकिन हमन चिंता करत हन, त हमरो बर चिंता करइया हमरो दाई ददा ऊपर बइठे हे। वो तो सबके जोड़ी बना हे रे भाई, हमला चिंता करे का बर, वो सबके जोड़ी लिखे हे, सब बर बढ़िया बनाए रहिथे। बोलो शंकर भगवान की।